हेलो, हाँ, राम राम भाई। हाँ, सब ठीक ठाक भाई, अपनी सुनाओ। हाँ, बोआ बीजी तो कर ली सारी, कोर का पानी भी दे दिया। 5 किल्ला में है गेहूं तो। सरसों में किरा भाई, 7 किल्ले सै, 7.5 सै मेरा ने। ना, पानी आला तो ला राख्या सै, लैन लान बदलन में। अच्छा रे, बटेऊ की बहुत सोच होई तमने, मेरी सोचा कोनी है। ना, ना, इतना बावला कैसा है? ना, बरसों दिया राख राख्या है पानी लाण खातर तो। 2 किल्ला में सै भाई देसी तो। कितने? 10 बोरी? भाई, कहनी पड़ेगी, देख, मैं पहली हाँ कोनी भर सकूं भैया। वा तो ठीक सै ले, मैं तो खाण खातर राख्या करूँ हूँ, पाँच बोरी बतेरी हमने पहले। डांगरां खातर तो राखूं हूँ एक, वा टंकी भर दे 30 मन आली। हाँ, हम्बे ब्यारी सै, लेगा? खारकी है भाई, मेरी भाभी ने ले आइए, तू आ जाइए और दूध काढ के देख लेगी। पाछे तड़के नाक चढ़ान दी बार को ना, न्यू कहेगी। किसका फोन आ रहा है? हलवाई का है। कदे? गाम जा रही है? हाँ, गाम तो आया पाछा जी भाई। ब्याही ने हो गए भाई 10 दिन। ठीक सै तो। ना, वा मुर्रा नस्ल बोल्या करें, मुर्रा नस्ल वा सै। अच्छी हट्टी कट्टी झोटी सै। 5-10 दिन चलिए जा। भैंस की जैसे, हाँ, मन्ने भी बेरा कुया बतलाण लागी थी। ए, ठीक सै भाई। जी करे जाके ना। ए, बटेऊ आ गया रे, इस आली भी सुननी पड़ेंगे ना प्रचार। फिर मिलाऊंगी भाई। बटेऊ आ गया, बटेऊ आ गया, न्यू कह सै। तू सीधी न्यू कह, तेरा जीजा आ गया। मेरे भाई बढ़ना था, उसने जीजा को के, छोटा कौन सा तू? मैंने तो कहूँ थी। मेरे ते चाहे छोटा हो, चाहे मेरा साला बड्डा हो, जीजा लगूंगा मैं उनका। ठीक सै तो, अन बातां तो छोड़, किन जा के हो? वो तन्ने कोन बेरा, वो परला पाना में वो ताऊ बीमार था। फिर? आज हो लिया दाग पता आज वो तो। ए भगवान, सत्यानाश, इतना सारे कुकर, तन्ने न्यू बेरा खाट पे बैठ गया, खाट भी धोनी पड़ेगी। अरे कुर्ता ने फेंक दे उड़े नहाण घर में। वो जिसका वो मरे सै फिर तो घरे छोड़ के चले जाएंगे, मन्ने दिखे। छुआछूत रखा करें सैं, और फिर पूजा पाठ करूं मैं। तन्ने बेरा कोनी, ये ढाल के लतड़े लेके तो भीतर बोल मार दे रहा, हाथ तो धुआ लिया कम तो कम है। सारा देश न्यू कहे, जिस आदमी ने फूकण जान है, हाँ। वा जमा शुद्ध जगह हो सै, उस तो शुद्ध जगह किम्मी भी कोनी। तो वो बता फिर। कसूता बन गया ज्ञानी तो। यो ज्ञान कड़े ते ले आया, मन्ने बता देने। पता ज्ञान की मैं ठीक कहूँ, कुछ ना होता है, वहम हो सै खामखा। ना, वो तो ठीक है, तो वहम में होगा। फिर जाना सब कितना एक मन में वो कर ले भरम, यो भरम मिटा कोन्या, मन साफ होना चाहिए बस। फिर काज करते होंगे। खा ले लाडू। लाडू तो के बनाओगे, खाओगे, पहली खा लियो। तो आ ले फूल फाल तो उठ लेंदे, पाछो भाईचारा इकट्ठा होगा, हाँ। फिर बतलाओगे भाई के करें, के कोन्या। चलिया तो जाइए उस दिन भी, मैं तो जाऊंगी। मैं तो रोज बैठूंगा, कह था बोले, ताऊ तो रोज आ जाएगा। तो तेरे बिना तो उड़े खिला भी गांव राम के भी आदमी आओगे, बोले, एक दो आदमी, बड़ा आदमी होना चाहिए यार। या तो ठीक है। और ये तो घर घर खानी हो सै। हाँ, ये बात तो ठीक है। सबका जाना पड़े सै। खेत संभाले, ये तो खा के रोटी। न्यू सै, मेरे पछाड़ कौन बैठा, मना घात किसे का। ए भगवान, तू क्यों मरा? पहली मैं मरूंगी। मन्ने कर दे खामखा टुक्का खातर। अच्छा, मैं हांडूं पछाड़े चूड़ी फोड़ दी है। बता, तन्ने तो बालक बुलक दे देंगे, मन्ने तो बहुत जोर शर्म आवे कोनी यानी। पहली जो चाली रीम तन तो मर जा ना फिर कटे रांद। वो तो परमात्मा ठावेगा, तो ठावेगा, सांस घाल लेके। तो तने सारी उल्टी बात आई जा सै। पछे, पहले मरना, पछे नहीं। ओहो। तो जीवंदी रही है बस। हम बेरा हमने बंदा आगे करके ले जाएगा, रोटी कौन पोएगी फिर? या तो सही। मन्ने ले चलिए छेती। यो तो खामखा यो मेला साड़ है। हाँ। और न्यू कह सै यो मेला लाग्या रहे ना, हाँ। इतने किसे बालक, छोटा सा बालक ने मेला में छोड़ दे, मेला तो रहेगा तो माँ बाप याद आवे कोन्या। और मेला बिछड़ ले ना, छोरे का माँ बाप याद आ जाए। या बात कहने का मतलब है, बुढ़ापा में भगवान ने कोई याद कोनी करता। सही। हैं? बुढ़ापा में तो आवे याद है। हाँ, करना चाहिए। रोटी ना मिलेगी तो। करा, बुढ़ापा में ना करा, आए दिन, आए दिन लागी रहे। जमा टूट जा है ना, जमा फूस हो जा है। पेशाब करण की भी आसंग ना हो। जी न्यू कहेगा, हे परमात्मा, हे राम, ठा ले। जी, जी, ठा लेगा राम। तो परमात्मा न्यू बेरा नुकरा आयो। बता। ठीक कैसे? पर नुकरा क्यां तै सूं मैं? तेरा जिक्र को, तू तो तेरे में घेर लिया, कोई बात तो मन्ने कहा है बार बार। मैं न्यू कहूं सूं राम है ने, न्यू समझ जाए। मैं जम्मा बेहुदा है, इब टूट गए ने जब मन्ने याद करे सै। इब बता राम क्यूकर सहारा लावैगा उसके, इब तो लाठी का सहारा होगा, उस तै पकड़ के चाली जाओ। खेत में जाऊंगा मैं, वो मेथी तोड़ के ल्याणी सै के, फिर कहोगी कौन तोड़ देगी? हैं? तोड़ देगी, सुखावां थोड़ी सी। हाँ। कढ़ी में, गाजरां साग में स्वाद लागेगी। ये तो कई चक्कर मार के आणे पड़ेंगे मन्ने खेत में। क्यों, ऊँटणी ब्याह री सै? वो मेथी थोड़ी सी ऊपर हो, इतने बेरा होना काम कटिया मचा देगा, किसने तो नाटू, किसने ओ, ये मैं सीर होया करे स्याणा, खेत में बो राखी है अच्छी चंगी भली, अर खाया करें साग सब्जी तो, अर हरया फल होया, सब्जी होई, जितनी नुकार बांडो उतनी बढ़िया हो सै। अरे थोड़ा घणी तो तोड़ ले। कोई भी लुगाई आ जा, बोले हमारे तो छोरी के पुचाणी सै, आगे पाछे। कोई बात बोले हमारे गांव पुचाणी सै। तो अरे घर में तो बणा लियो। तो तजूरी में तो धर दे कोनी, खाण की चीज सै, खा लेंगे, के बात होगी। अर नाम तेरा ही लेंगे। न्यू कहें फलाणा खेत में तै ले आए सां। कोई नाम ना ले, तोड़्या पाछे मेथी न्यू कहूंगे, हाँ। कर दिया ते उसकी बढ़िया काम हो गया। न्यू कहें लोग, ठीक है, कोई भला कोनी। वो तो अपणा आगे है ना, न्यू करया करे, छात पर बो लिया कर मेथी। कोई कोनी यार, कुआड़ बंद राख्या कर पैड़ काला के। सही कह सै। हाँ, करेगा यो काम है। मेथी भी, गेहूं भी छात पे बोया करां, काटण खातर खेत में कोन जाणा पड़ेगा। ए सत्यानाशी। ठीक सै, मशीन भी छात पर लगा दूंगा। ओहो। ठीक सै। कुत्ता खा राजी है। जीतू। माँ। बेटा, मेरी बात सुन, नाराज ना होइए। ना माँ, बताओ। न्यू कहूं सूं, एक तो माड़ी बखत तै उठ्या कर। देखी, इब तो पहली है ना, कोई तेरा काका, ताऊ, चाची, ताई, कोई भी आ जाए ना, सोचे, बहू इब तक सूती कोनी उठी सै। सांझ नै ना माड़ी बखत तै सो जाया कर, कोई दिक्कत कोनी, काम रह जाएगा ना बेटी, तो मैं कर लूंगी। ठीक सै ना, या तो अपणे घर की इज्जत है। अर रही बात दूसरी, अब मैं इब गोबर गेर के आई सूं, तो मन्ने सौ जणियां नै टोकी सै, हाँ, ये बहू नै कोन ल्याया स्यातरी, बहू नै कोन ल्याया स्यातरी, मैं याणी स्याणी सै, सारी उम्र बहू ए करेगी। तो अपणा सवेरे है ना उठ के ना, चाय पाणी पी के सासू बहू और घर आला करके, और घेर आला आप ही दोनों सेती कर आवां ना, सुथरी लागां, और तन्ने भी राहटा पा जाएगा। ना, ठीक सै माँ, मन्ने बखत ती उठण की आदत ना थी, अर जब आँख ना खुलती, आज पाछे ना फोन में अलार्म भर के सोया करूंगी, बेटी, बखत ती उठ लिया। मैं सारी समझू हूँ, मैं भी सासरै आई थी, ओड़ की ओड़ कोन थी, मैं भी न्यू सोच्या करदी, तन्ने तो सूती नै ठा दे, ये तो घरां तो माँ ठाया कोन करदी। या बात सब में बणे बेटा। फिर मैं तन्ने इतनी छूट द्यूं सूं, हमें तो बल्कि 12-12 बज जांदे, पीसणा करदे, छानी काट्या करदे, फिर वो चाकी पर धर दी, हाथी गंडासा चलांदी। इब तन्ने न्यू तो छूट द्यूं बेटा, तू बखत तै सो जाया कर, तेरी नींद पूरी हो जाएगी। और अपणा सवेरे 5, 5:30 बजे खड़ी होके आ जा ने, और अपणा नहा धो के चाय पाणी बणा ले, तो सुथरी लागे बेटा। ठीक सै ना? हाँ, तेरे ससुरे की आदत सै होक्का भरण की, चूल्हे में आग बाळी नहीं पाओगी नहीं तो सौ सुणावैगा, और दूसरे सुणेंगे तो न्यू कहेंगे, सासू बहू लड़ाई हो सै। ना माँ, ठीक सै ना? बाळ दिया करूंगी आज पाछे तड़के बखत उठ के। हाँ, अपणे चूल्हे में आग बाळे, और चूल्हे की राख काढ़ के ने, ताहला भर दे, और जल्दी सासू बहू आप ही दोनों जणी लेके चाल पड़ां ले। ठीक सै ना? ठीक सै माँ। हाँ, और प्लाट आला आउट तन्ने मैं दे दूंगी। गोबर गाबर पाथणा आंदा होगा? कोनी आंदा? ना, पाथणा तो माँ ने सिखाया के, पढ़ती पढ़ती ब्याह दी। पढ़ती ब्याह दी। कोई बात कोनी बेटा, न्यू कहा करे सै। माँ, सीख लूंगी। पेट में कोई कोनी सीख्या करे सै। और माँ बरगी सासू मिल जा ने, तो सारा आवड़ दिया करे। ठीक है ना? या तो सही माँ। हाँ। वा न्यू कहा करे ना, सासू भी तो माँ हो है। कोई काम ना आता हो तो बूझ के कर ले, सीख ले अपणा। और क्या है कि भाई जरूरत हो, कोई बात कोनी, ओढ़ण की, पहरण की, ये ब्याही गई तू, ये होगी तू म्हारी। माँ ने जाके न्यू नहीं कह देगी, माँ मन्ने सूट सिमा दे, माँ मन्ने फलाणी चीज ल्या दे, धकड़ी चीज ल्या दे, मन्ने कहिए बेटी। माँ, जो उनका फर्ज बणा है वो तो वे भी पूरा करेंगे। बेटा, कहण का मतलब यो है, इब तो उनने दुख देणा हो है, जिस हम ना भी हो तो भी तन्ने ल्या के देंगे, कह्या पाछे। अरे एक अपणी मर्जी ते देने, वो ले आइए चुचकार के, ठीक सै ना? ठीक सै माँ। हाँ, और तन्ने कोई बढ़िया सढ़िया न्यू लागे भाई, मन्ने यो चीज बढ़िया लागे, वो चीज मन्ने कहिए, मैं मंगवा दी मेरे बेटे पे। ठीक सै ना? हाँ, ठीक। ये बात कहूँ सूं बेटा। मैं न्यू कहूँ थी माँ, आज दिन में खेत कानी ले चालो ना। खेत कानी? आए, तन्ने एकदम चढ़दी ढाण घाले सै तू तो, हैं? माँ, बस अड़के अड़के गाता पकड़ ले, स्याणी ना बणे, घणी ऊपर दी छलांग ना मारे तू खेत में। जी करे था, हांड के हांड के जी करे था। आज तो तेरे ससुरा गया खेत में, तड़के चालां आपां सासू दोनों, ठीक है ना? ये तो न्यू कह दिया, मैं तो अभी बता के आया था खेत में, सो तू बहू ने लेके आ गई और रोड़े कर देगा ऐसा है। ना। तेज सुभाव उसका, ठीक सै ना? कोई ना, तड़के चाल पड़ियो। खेत भी दिखाऊंगी तने, बटोड़े भी दिखाऊंगी, प्लाट भी दिखाऊंगी बेटी। भैंसां खातर बरसम बुरसम बो राखे है ना, वहाँ पे दोनों सासू बहू काट ल्याया करांगे और खेत ते ही हांड्या करांगे। ना, काटण ना तो काट के गेर के आणी है, ट्रैक्टर पापा ले आओगा छोरा, अपन क्या ले आणी सै। ठीक सै। हैं? माँ। हाँ, काटा कुटी भी कौन सी दिया। ठीक है ना? कर ले तो। मैं बना लूँ चा पानी। बना ले। ठीक। बहू तो सपत्ती है ना, स्यामी हो जाए आजकल बहू। ले, काम भी बन गया। आई संतोष। हाँ माँ। के करण लाग रही सै? किमे कोनी, सामान सब स्लैब समझाऊं थी। ठीक सै, पाछे रोटी कोन पोई सै, कुडाण हो रही। तू क्यां में बड़ी रह सै? भूखा मार दे सै उडाण ताई रोटियां। ये सफाई में लाग रही थी अभी। सफाई पाछे कर लिया कर, तू टूक पो दिया कर टेम पे। ठीक सै। हाँ। इब सी किसे का ब्याह होया इसके आड़े? ना, इब लग तो किसे का कोनी सुण्या। कौन को होयो रे, रणबीर का? मैं कोन जाणू, मैं तने बेरे नहीं है। इब तू एक काम करिए। हाँ। जाणे कोनी, जाणन लाग जा। पड़ोस में भी कोन जाणे, कद जाणेगी? ठीक सै, जाणन लाग जाऊं तेरे गेले। आर वो करे, उनका तू आन जान कर ले, बहू गैल प्यार करके। अच्छा। हैं? और उसकी सासू घणी बढ़िया लुगाई कोनी। अच्छा। हाँ, वा सरोज, उन खूब सिखा के आया कर, उनकी गुड़ाई मचवा दे। और उस सरोज ने मैं सिखा दूंगी। अच्छा। ठीक सै? हाय माँ, यू काम कर लिया। हाँ, उसको घणो ऊपर नमो है, उस सरोज को। अच्छा। हाँ। ना फिर। वा माणस ने माणस कोन थापरी, धरती काटदी चाले सै। ना, ठीक सै, फिर मेरे क्या लागेगी, सिखा आऊंगी। हाँ। और के, फिर तामे ना न्यू लाग जियो कहना, बाहर भीतर हांडे। यो काम मेरो सै, तू यो काम कर दे बस एक बार। बस। ठीक सै ना? ये तो अपना हाथा का काम है, 1 मिनट का। हाँ, और फिर तेरे ले बाबू ने कहूंगी, उ रणबीर ने तेरे बाबू सिखा दियो। अच्छा। हाँ। आखिर अच्छी बात सै के रोज लट्ठ बजाण लाग रही घर में, हैं? ना, अच्छी तो के बात होती। जिस घर में जूत बाजे, उस घर में लक्ष्मी कदे कोनी आवे। कदे कोनी आवे। और तन्ने सिखाऊं, तू ना लाग जी मेरे गैल घुलण। ना माँ, कदे आज लग घुली? कदे अपना भी कर ले बात लागू। न्यू बता दे, कदे आज लग घुली मैं तेरे गेले? ईब जाम्या पाखी, इब ताई तो कोनी घुली। ईब तक नहीं घुली तो आगे भी कोनी घुलूं। ए, मिनट में किरलिए ढाल रंग बदले बहू आजकल। पर बहू इतने इतने दिनों में देखी कोनी के आज लग, थोड़ा बहुत भी रंग पलटू जद थोड़ा बहुत बेरा पट जाता ना। बेराणी सीखी सी हो सै। ए माँ, तू न्यू सोचा तो के सारा देश सीखे के आपां भी सीखांगे, अपना तो काम है। बेरो कोनी कद बुद्धि पलट जा सै। ना माँ, कोनी पलटण द्या बुद्धि। स्याणा आदमी तो न्यू कहा करता, लुगाई की बुद्धि गुद्दी में सै। ना, अपनी कोनी हुआ। अच्छा। हाँ। इसी गारंटी ले, फिर तो मौज कर देगी, इसी रह गई तो ठीक सै। अपना घर में जूत कोनी बजवावां, लोगां के बजवावांगे। हाँ, लोगां के बजवावांगा। अर यो काम तू आज ही करे। ठीक सै। मैं मरूं तो थी भूखी, पण जा एक ट्राई तो मार आई। रोटी तो पोए जाऊं। पाछे पोई। ठीक। मैं तो भूखी मर लूं, देखी जाएगी। ठीक सै, भी जाए खाऊं। एक ट्राई तो मार आ, दिन में दो बार जाया कर, और फिर चार बार मैं जाऊंगी। जब उनका नहीं जूत बजवाया तो देखी, और दो बार तेरे बाबू ने घालूंगी। वो बाबू सै न वो रणबीर ने सिखा देगो। और फिर देखी इसने धरती काट राखी। ले मैं तो रोटी पाऊं, भूखी मरूं, बहू तो घालती। आए सावित्री, ए सावित्री, बेरो नी क्यां में बड़ रहा सै, कोई कोनी, ओड़ बड़ो सुन्नो घर पड़े। ताई राम राम। राम राम बेटी, बस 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 बस, सदा सुखी रहो, थारी जोड़ी बनाए राखे भगवान, तने बेटो दे दे बांधी है, और फिर हम लड्डू खा लिया, दिसोटन करकी ने, हैं? ताई ठीक सो के? हाँ ठीक सां बेटी, मैं तो न्यू आई थी। मने पिछाणे कोना तमे? मैं थारे पड़ोस में ही सूं बेटी, पिछाणे तो जद ना तू कदे बाहर लिकड़दी हो, बिना बाहर लिकड़े के पिछाणे थी। आपां मिली आज पहली बार सां। हाँ, जब तो कहूँ ताई, मन्ने तो पहली बार देखे हो। तेरी सासू कित गई? माँ तो जोहड़ पे भैंसां ने पानी प्याण गई थी ताई। क्यां की भैंसां ने कोई गई थी? कई देर हो ली। क्यां की भैंसां ने प्याण गई थी, बस चुगला ठोक दिया ढतरा ने रे। मेरी सासू? हाँ, न्यू कहती इसी निर्भाग बहू आई सै, काम का तो हाथ कोन लावै, और दोफारा सूती उठे सै। सब आगे चुगली कर दिया हांडे सै। न्यू कहती इसा भूखा घरां की आई सै, रीति पाती किमे कोन ल्याई। ना ताई, इसी बात तो कोना, क्योंकि इस बात का तो तमने भी बेरा है कि एक बाप अपनी बेटी ने अपनी औकात ते बाहर दे है। ए धन की तो वा जमा भूखी नीत की पड़ी सै। वा तो मैं कराऊं थी एक रिश्तो, न्यू बोली किसो घर सै, धन देंगा के, उसको बेरो सै मने, तू कोन जाणे, मैं जाणू, तू तो इब नई नई आई सै, इब तो कोई दिन तने पपोड़ेगी, अर उसको असली रूप तो तने पाछे दिखेगो। ताई, जब धन भी चाहिए, तो अमीर ते कहो, इब न्यू बताओ, बाहर क्यां के कहा थी? के उसने धन मिल जा है? न्यू कहती रोया था हम तो, बिदा पै भी कही थी हमने, 1 लाख रुपया दो, दिया कोनी उसका बाप ने, मरे सै भूखो मरदो। ना ताई, म्हारे पै तो 1 रुपया भी कोनी मांग्या, अर ना कदे आज तक कोई उलाहना दिया है के बेटी तू या चीज ना ल्याई। उरा तक कि मन्ने तो न्यू कहवे है के बेटी तेरा घर का ना दुखी ना करिए, तन्ने कोई चीज चाहिए ना, वा मेरे पे मंगवा लिए। मैं बताऊं के, वो भैंस तो पड़ी थी जोहड़ में, अर जोहड़ के कांठे खड़ी खड़ी बाला आगे कहण लाग रही थी ये सारी बात। अर मैं भी भैंसियां लेके चली गई, मन्ने तो कुदरती सुनी थी उनकी बात। उसने तो न्यू भी कोनी बेरा थो या सुणे सै के। अच्छा। हाँ, अर वा बाला सै उसकी भायली, वा सारी बात आग्या मुत्ती उस आगे होया करे। हाँ ताई, बाला तो सारी बार आवे भी हमारे घर ने। हाँ, ठीक सै, मैं तो न्यू ही आई थी। यो जेकर चाल गयो जद बता दी। अरे मेरो नाम लिए ना, ताई आई थी के, को दिन मैं तन्ने आपे दिख जांगा उसका लक्षण। ना ताई, हाँ। मैं थारा नाम कोनी ल्यूं। और भी किमे कहवे थी के? कहण को तो घाटो है कोनी, पण सारी कोनी, इतनी बता दी बहुत सै। तू फालतू बातां को करके के करेगी? वा तो न्यू कहती, ए, मेरे तो इसो छोरो थो जम्मा ए देवता बरगो। अरे बहू आए पाछे वो ए रंग बदल गयो। बात को करे ने। ना तो बोली सुत्ते उठ दो मेरे पांजा ना के एक जो टप्पा दाब्या कर दो मेरो। अरे इब न्यू बोली तड़के सुत्ते उठ के न्यू भी कोनी बेरो कुण सी गली जा है, बतावे भी कोनी। ताई, मन्ने तो आज तक उनके बेटे ते किमे कही ए ना है, अर कहूँ भी जब, जब माँ मन्ने किमे कहती हो, क्यों मेरे आगे तो वे ही बतेरी सूधी बने है, तो मैं उनके बेटे ने के सिखाऊंगी? आस्ता आस्ता आपे रंग दिख जाएगो तन्ने, ठीक सै। ए बेबे, ये धो जोड़ूं हाथ, मन्ने तो कह तो दी थी, तू जिक्र ना करती है। ताई परमीला आई थी, न्यू कह थी। ना ताई। तू मन्ने जाणे ही कोनी। चा बना दे। ना, चा कोनी पीऊं बेटी, मैं तो आई तो थी उस धोरे, फिर तू मन्ने मिल गई। ठीक सै, ले, मैं जा सूं, मन्ने तो वार हो सै। हे भगवान, मैं तो मेरी सासू ने बतेरी सूधी समझा करती, अर देण में के मेरे बाप ने कोई कसर छोड़ राखी है, सब किमे दे राख्या है, अर फिर भी जब इसी बात करे है, तो फिर तो मेरी सासू ते खराब किसे की सासू ही कोनी पावे। आ जाण दे आज घर में, तड़के तो इतनी मीठी मीठी बात लगावे थी, मैं देखूंगी। अब 11 आदमी बुला ले, छोरी घाल दे ना, है बहुत सै जरूरी सै। बोले इतने बराती बुलावा, इतने बोले करड़े काम हो जाए। क्यों बाबू, एकला एकला बैठने लग गया आज तो? अरे वो आ रहा था जोगिंदर। जोगिंदर के कर रहा? बरात की बुलाना चाहो घणे आदमी, इतने पैसे सैं कोनी। मतलब भाई थोड़े आदमी बुला ले, घाल दे छोरी ने। फिर वो है बस, क्या करा, बोला जितनी सोड़ उतने पैर पसार ले। घणे माणसां ने क्यों बुलाओ, जिसा जुगाड़ सै अपना उसा कर ले। तो इन्हों का पैसे भी उधारे तो हम दे दो और बोले एक गाम में ठुआ दे। वो भाई देख, गाम की तो गारंटी लेवां कोन्या, म्हारे पे ले जा रुपये जितने सैं। तो मन्ने तो कह दी भाई, छोरा तो ले नौकरी जरूर ला रहा है, लाख एक रुपये सधवा देंगे, लाख तो भाई देख, लाख घणे करा, 1.5 लाख तीन साध जाएगा। मतलब होता भाई, ब्याज नहीं टाला कर दी, मैं तो या कर सका हम तो। बाबू, ब्याज के लिया जाए, गरीब माणस को ब्याज तो भी लेना चाहिए। आदमी तो भाई मरे जा, आदमी ब्याज तो घोड़े की ढाल चल रहा है। हाँ, घोड़े वाला नहीं जानते ब्याज तो। और करड़े काम हो रहे सैं। फिर भाई समझ में तो कोनी आवे, न्यू ले मैं नीचे कुकर करवाऊं, मेरे पड़ोस में मेरे भाई ने सब किमे दिया सै। तेरा भाई का तो भाई चोखा बहुत सै भाई, के उसका करे? तो दो तो छोरे लाग रहे सैं उसमें फौज में। अर एक पुलिस वाला में लाग रहा है। फिर उन्हें भी गाड़ी दी सै। और करेजा, करेजा हम कहानी ना। हाँ, बरेजा हो बाबू। बरेजा क्यों है? बरेजा गाड़ी हो सै। हम तो रेडू जाना है भाई, रेडू खेत में बैठ के जाया करते। वा गाड़ी न्यारी हो सै। मतलब, और रेडू पर का के स्वाद सै, कितने भी डांट ले, कितने कोनी अपने। ना तेल घालना है, सानी सुनी भाई चल रहा है, बळद बळद के। बाबू, उनका नाम क्यों है, तेल सै। हाँ, या तो सही है भाई। नहीं, इब आपां रोटी खावां सां, तो अपना वो तेल सै, उस तो चला हाँ आपां। छान नींद कोनी आई, देख, जीभ नींद आवे सै। के बात, के आसन कोनी छाने? अरे न्यू ही चाटम खांसी खुर्रा बुढ़ापो तन्ने बेरा सै। हाँ, या तो सही। तन्ने वो बोतल ले के धरी थी, वो तो समझ गई। और ले देंगे बोतल, बोतल खातर क्या तो माड़ा मन को। तो वो देसी ठहरा ना ली, और ये ले ली बढ़िया। रम ले रखी थी। हाँ, रम ठीक है, उस तो ना, मन जग पड़ जा, दो पैग मारे पछे। इसा हो जा है, न्यू सोचे है, हीटर का आगे बैठा है। फिर वा सै बस दवाई के तौर पर लेनी। देख, घणी ले होगा ना, तो वो नुकसान भी करेगी। हाँ, हाँ, तो कही थी ना। अरे, दवाई के तौर पे ली हूँ, तीसरा पैग मेरे कोटा कोन्या, मन चक्कर आने लगे। तीसरा पैग ले भी ना लिए। लुगाई ढाला कोन्या, बोतल की बोतल खाली कर जा। ये थोड़ा खड़िया नाचेगा फिर। ना रे, बुढ़ापा में के नाचा थे, जवानी में को नाचे ने, काम तै काम रख्या हमने तो, और आज काम तै काम रख्या। तू भी लायक सै देख, ना तो तेरा किसा पावर है, ना तन्ने पढ़ाण लिखाण पावर है। अच्छा, मैं न्यू कहूँ था, वो सतीश मिल्या था। के कहता? वो ऊपरले किल्ला में के बो राख्या, उनके सारे डांगर चर गए। हाँ, तार ए कोनी लगाया पर ना। तार लगाणे थे भाई। तो तार तो लगाओ। तेरी छुट्टी सै कोनी, तेरी छुट्टी एक आध दिन की मिलेगा, मैं भी कई करना करके दे दूंगा तार। बाबू, सारे काम करने पड़े। एक छुट्टी एक दिन की मिले सै, वा थमने बेरा है, गांव के में जाणा पड़ जाए है। या तो सही है, रिश्तेदारी में भी कई बेर आ जा। हाँ। महीना घाल दो, महीना घाल दो। फिर न्यू करूंगा भाई, दिहाड़ी लगा लेंगे, और के करा तो। हाँ, एक मजदूर पकड़ ले और वो तार मरवा दे। ना फसल तो जमा ए ना छोड़ी। बस अब करे, सब कोई महीना लगा दिए। हाँ, अभी भाई, आज 2-3 घंटे सोणा पड़ेगा मन्ने तो, देख। सो जा। ये आँख भी तेरी लाल हो रही सै नींद तो। और रात में के हो जाए? हाँ। और शाम में मैं ना वो सोड़िया बिछाया करूँ, और सोड़िया बिछाया कोनी, दरी दरी बिछाई, खाट के नीचे जाडा, ऊपर कर लाग्या कोनी ना, कड़ सीळी बणगी जमा ए। अरे बाबू, वो दरी हो ना, सीळी हो सै। तन्ने कामळ ले रखा था, वो तो सै गरम भाई, वो तो सै जमा चिकणा, पहला तो वो सोड़ सी होया करती ना, उसमें तो भाई लोगड़ नरा वजन था, ये सोड़ तू कामळ ले रखा ना, इसमें ना तो वजन और जाडा भी कोनी लागे। यो सोड़ बरगा काम करे सै। हाँ, तो भाई 2-3 घंटे सो के ना, तू न्यू ना जाया, ये उनका अशोक और का ने बुलावा था वो। क्यों, उनका क्या हो गया? हैं? क्या हो गया? उनका तन्ने बेरा कोनी उनका वो। उनका तो रोज कुत्तक बाजे रहे सै। कुत्तक कोनी बाज रहा, ये तो छोरा हो रहा, तन्ने कोनी बेरा के कई दिन हो गए। छोरा हो रहा। ये तो पार्टी साल्टी देंदा होगा, तूने तो पार्टी साल्टी दी थी। इसी पार्टी, या तन्ने बेरा सै पींदा खांदा मैं सूं नी। भाई, थारी यारी दोस्ती बचपन की जाएगी। जाएगी। तड़का अपने भी भगवान खुशी करेगा तो वो क्या होगा भाई? बाबू, हैं? यो दिन तो सबका आणा सै। हाँ जी, वे तो जाणा चाहिए हर एक आदमी का। नहीं सर, और तेरी मौसी का नहीं जाया? हैं? बापू। गाम। मेरली मौसी तो वे दो बात सै। भाई, फोन आया था, वा न्यू बोली, चण्या का साग हो रहा सै, और बोले, घाल दी तोड़ के ना। ये वो एक बार चण्या का साग हो सै ना, दराती तै काट्या करो ऊपर से, फूट पड़ गया। मैं बताऊं तन्ने? अरे, वा न्यू बोली, कट्टा भर दी, चाहे। मेरी बात सुन, वो चण्या का साग का तो बहाना सै। तो पीसे पैसे ले। पीसे क्या रे, वो छोटनिया छोरा कुआरा कोनी की। अच्छा। उस खातर कह सै। भाई, उसने करवा दे, कोई दिक्कत देख तेरी कोई साली सपटी हो देख, तेरी तो कहा मान ले तेरे ससुराड़ी। ससुराड़ी मान। मैं तो कहूंगा तो कह देंगे एक दे दी भतेरी। और के साथ साली तो सै, पर उसके लक्षण तो कोन्या, वो तो लुकमा लुकमा पीने लग गया। अच्छा रे। हाँ। या तो गलत सै भाई। मेरे टिका था एक दिन फोन पर, 500 रुपये गिरे ना, बोतल ले आऊंगा। ना, पैसे ना गिरा कर बोतल बातला खातर, आंट भीड़ तो लाग रही हो ना, जी तो बेटा गिर दे। मन्ने ना कोनी तो गिरे। न्यू गिरने ठीक कोन्या। आज 500 मांगे, तेरे 1000 मांगेगा, तेरे 1500 मांगेगा। फिर उसने बालक ने है ना, काम सर तो गिर दे, फिर उल्टी फिर उसने बाल पड़ जाएगी ना, उसने न्यू देखा भाई। मौसी ना, फिर तेरी मौसी भी फिर बाजी सनक चढ़ी थी, वा फिर न्यू करेगी, म्हारा छोरा बिगाड़ दिया। सुख तो ज्या। हाँ काकी। कौन मैं? तू आड़े लाग रही, मैं घर ने जा के आई। फिर के बात होगी लाडो, मैं तो आई बस, सारे संभालने पड़े हैं, घेर न बटोड़ा। मैं कहूँ थी, बहू किसी आई? बहू बेटी बहुत बढ़िया आई, तेरे वर्गी सपत्ती। अच्छा। हाँ। मन्ने तो कोन लागी, घरां गई ने चाह ना पाणी। आई, उसने माड़ी जाण कोनी ना, न्यू नई नई आगी तो जाते हैं। फिर नया नया ऐसा के हुआ करे, जाए ना तो आदमी ने तो चाह पाणी पूछे लेवे है। हाँ, या बात तो ठीक है बेटा। इब ताम रास्ता गली में फेटां जद भी न्यू कह दे, "आ जाए संतोष, चाह पाणी पी ले।" या तो है बेटा। वो तो ढंग सर ना तो मुंह तो बोली। हैं। और ना चाह पाणी की पूछी। हमने न्यू पूछा, "मैं तेरी सासू कड़े है?" मैं बोली, "आड़े फिरदी होगी किते।" फिरती होगी? और क्यूकर सै वा? मन्ने तो किमे ठीक नी लागी। न्यू बोली तो ठीक है बेटा, ठीक कड़े है। मेरा तो बहुत सूधी रह सै, टाबर बरगी। तेरे आगे रह सूधी, हाँ। मेरे तो जमा इसी खाऊं पाड़ू सी बोली, मन्ने तो किमे बोल में भी स्वाद नी आया उसके। अगले हाँ, आया, सुथरी बोली हो। हाँ, सुथरी बोली हो, चाह पाणी की कह है। चाह पाणी की ना पूछे, बोल में तो स्वाद होना चाहिए। ले, सही बात है, इसी बैठ जा। गाम में है। और गाम में। और हाँ, मैं तो बोली तो सही बात है, ओड़े घेर में देख का, ओड़े खड़ी होगी जन। हाँ, ये तो उड़े हो गया होगा, हैं? और मैं तो गई बीर बे ना गई बरगी होगी। हाँ, मान तो कोन राख्या। काम धंधा तो ठीक कर दी होगी। और के करे थी? धंधा देख, घेर प्लाट में तो लेगी कोन सूं, एक दो बरस ती लेगी सूं। और उठे तो वे बीमारी है सुत्ती। बखत ठा कर, न्यू के काम चाले है, न्यू तो तेरे सिर पे बैठ जाएगी वा। या भी ठीक है। ठीक है, आगा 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 फिरेगी नहीं, तेरे सिर पे बैठ जाएगी, हाँ, वा किमे भी नहीं करेगी तो। कहा तो कई लुगाई सै, बाला भी कहती है, न्यू बोली तू सै माछोड़ी, कदे बोले आगा आगा धंधा करी जा, अर बोले पाछे या क्या है, बड़ में कोनी आओगी, सिर पे बैठगी नहीं, उतरे नहीं गी, बताऊं हूँ। अच्छा ही। हाँ, पहला सिर पे बिठा लिए, पाछा फिर उसका आगा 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 मेरू मेरू करदी फिरिए किमे कोनी। जाब्ता करूंगा इसका। जाब्ता क्या, आगे धर के ले, डंडा की नोक पे ले खड़ी हो के, न्यू के बता। ठीक है बेटी। बहुआं, सासू बहुआं का यो सुख होया करे कि भाई सासुआं ने सुख दे। हाँ, या तो सही है भाई। ये तो उसका आगा आगा काम करदी फिरेगी तो फिर के फायदा है? हाँ, बेटा ब्याह तो नहीं जा सै भाई, बहू आगा आगा काम करे, हाँ। मन बैठी न रोटी दे। और सारा धंधा न्यू पड़्या था, फोन में लाग रही थी वो तो। हैं? और बेरा कोनी क्यूकर के बतलावै थी, किस तै उसकी माँ मुँह का आ रहा होगा फोन। और सारा बाहरी झाड़ू मत न्यू पड़्या था, मैं तो जाग ली थी तेरे कानी। मैं तो न्यू छोड़ के आई थी, मैं बेटी मत घेर में जा, तू घर आला कर लिए। वा तो न्यू और वा तो किमे कोन लाग रही गई। मने खेत में ले चाल, मने न्यू ले चाल बेटा, के करेगी खेत में रहण दे। घर का ही कोनी बणदा मन लागे, 10-11 बज रहे, देखी टेम। इब ले कासण और बुहारी सारा न्यू पड़्या, मैं तो देख दिया, ड्यूटी तने देख के। लाद तो मन्ने देती, आउंदी। और दे दी के इब्बे तो ठीक सै, के घणे दिन होए तो। किमे ठीक कोन लागी वा, बाकी तू जाणे तेरा काम। मेरा काम जाणे तो, मेली देखिए चतराई तो। और मन तो नहीं था। चाट कोनी, फिर तन किमे और किमे कंदी हो ने, तो मन्ने बता दिया कर बेटी। और तो बता देंगे ले, या तो किमे बड़ी बात कोनी। बता बेटी। पर न्यू है, माड़ी ही दाब तला राख। सही कहे। इब्बे सिर पे बिठाओगी तो तला कोनी उतरे। लुगाई ने पाणी पीणा भी कोनी आवे, ओगला के पाणी पिया करे। मने तो किम्मे करणा कोनी आवे, और फिर भी थारे ब्याही आगी। हाँ, यही गलती से ब्याही आगी। गलती तो या मेरे पे हो रही है, थारे पे ना हो रही। पर हाँ, एक सीधी सीधी बात बता दूं, के तो तेरी माँ ने समझा ले, और ना तो जुकर घर बस्या है ना, नुए उजड़ जाया करे। क्यों, माँ ने के कह दिया ऐसा? क्यों? मेरे मुंह पे कह लो उसने जो किमे कहना है, जो मांग करनी है ना, वो मेरे बाप तै फोन करके करो। वो दुनिया के के गाती हांडे है। अरे तो किसा के कह दिया लुगाई? उसने धन चाहिए है। अरे इसे धन की भूखी थी ने, कोई अपने ती भी ठाडे घर में रिश्ता करया हो। किसे ने धन की जरूरत कोन्या, किसे ने तेरे कान भरे हो ने, तो उनने मैल ना काट दिए। मेरे कान किसे ने कोना भर राखे। जो आदमी जिसा होगा ना, उसके बारे में उसे कही जाओगी। किसे का दिमाग ना फिरता जो किसे के बारे में झूठ बोलेगा। ना, दिमाग तो म्हारा फिर रहा सा, हम भोंकदे हांडां हाँ। भोंको हो फिर, इसमें के झूठ की बात सै? और किसे आगे भोंकोगे तो कोई न कोई तो बतावेगा। अच्छा, मन्ने एक बात बता, तन्ने या बात कह दी भाई, तेरी माँ ने धन की जरूरत सै, सरकारी नौकरी में लाग रहा, ठीक सै, बाबू भी पिलसण लाग रही, क्यां में जरूरत पड़ गई हमने धन की? मन्ने के बेरा क्यां में जरूरत पड़गी, वो तम देखो ना, तमने क्यां में जरूरत पड़गी। तमने धन की जरूरत ना होती ना, तो किसे गरीब से घर का रिश्ता ल्योए। और मेरे बाप ने तो फिर भी सब किमे दे राख्या है, किसे चीज की कमी ना छोड़ राखी। हाँ। और फिर मैं कोनी ओटू तो या बात। अरे तो तन्ने कौन कह सै, बेकाम की तो लुगाई कोई कोनी ओटे, ठीक सै? थारी माँ कहवे है, और कोई तीसरा कहने कोनी आता। गाम आला ना मतलब के है रे? हाँ, बाज गया फोन, ठा ले। मेरे तो नुए आंदे रहे फोन, ले धर दिया। आगे बोले बे। मन्ने किम्मे कोनी बोलना, तम बोलण जोगे काम मैं कोनी करते। देख, या बेफजूली बात ना मेरा आगे ना करया कर एक तो, ठीक सै? तम तो सारी काम की बात करो हो, तेरे घर कुण बेने, तन्ने काम की बात करनी आवे, बस हम तो बेफालतू हांडां हाँ। अरे अपने घर ते कोई बेफालतू कोन्या, सारे घर में पूरे पूरे सै, ठीक सै? या लड़ाई है ना बेकाम की ना करया करो, क्यों खामखां अपने दिमाग खराब करो और क्यों हो रहा है करो? श्याणा, बिना काम की लड़ाई कोना या। मैं नू कहूँ हूँ, थारी माँ ने एक बात समझा दो, जै उसने कोई काम है या फिर कोई बात है, तो वा सीधी आके मेरे ती कहवे, गाम में ढिंढोरा ना पीटे। एक बात बता, जै थारी माँ ना बतावे, तो किसने बेरा है कि मैं 10 बजे सूती उठूं हूँ? म्हारे घर ने कोई देखण आवे है के? मैं कर लूंगा माँ तै, ठीक सै भाई, इतनी ही चाह है, मैं माँ तै बात कर लूंगा, ये गुस्सा थूक दे। फिर नुए मानो थे, तो एक बर में मान जाओ। हफ्ता 10 दिन में घर ना बड़ूं सूं, आंदे वाए कळ्या पावै थारी। इब आए हो जणू, 2 दिन हो गया है आपने। फिर 2 दिन हो गए, मैं दिखता कोई ना रे, चक माच रहा, कदे मार कदे तू। मन्ने तो थारे तै किम्मे ना कही है, आज या कही होगी मेरे आगे बात आई। हाँ, ये तो रागनी गाण लाग रही थी। मैं तो भजन करूँ थी, सुन लिए होंगे फिर। सुन लिए, रोटी घाल दे। रोटी घाल दी, भूखे मरते बड़ो हो घर ने, वो तो तमने घर ने बड़न का टेम सै कोनी। किमे करे ना वो करती। देख, मेरा माथा खराब ना कर, मेरा और बड़ा कोई कणी हो रही। आ जाओ, घाल लूँ रोटी। आड़े बैठूं थोड़ी बार गामड़ा में। पाणी खिंडा रख्या है के आड़े। सिर पाटण लग गया मेरा तो सुन के बात। के बात होगी? किन्ना बैठेगी, नुन्ना बैठेगी, आड़ा ना। ले बैठी। बैठी रह, क्यों दुखी? ना, ताकि मैंने के बुंडा लाके और ना जा। और देखणिये के कहेंगे? के देखा देखी, घर का काम सै म्हारा, के थोड़े बैठ जावां। नू तो बैठ जा, फिर भी नू कहा करें, नेक तो नेके हो। हाँ? हिसाब ते रहना चाहिए। क्या की टेंशन सी मैं बैठी से? यो नेक बिगड़ता दिखे है मन्ने। के हो गया? के हो गया? बहू तो चुगली करण लागी मेरी। तेरा दिमाग खराब हो रहा सै। क्या ही चुगली कर दी? क्या की चुगली करती? जच्चा तो मेरा भी कोन करती। फिर भी जियाली बहू आई थी, न्यू कहती, "ताई, तेरी खातर कसूती चुगली करे तेरी बहू।" और फोन में लाग रही थी, किम्मी काम कोन कर रख्या, बोले, मैं गई थी घरां। बहू तो इसे कोन लागत थी अपने, फिर इसे तो बीजेगी बहू, इसी बहू अपना होगी। बात भाई ठीक। अपना काम तो काम रखना कोन्या। हाँ, हाँ, बीजेली बहू ने बोली, मैं बोली, ताई कड़ जा रही है, न्यू बोली हांडदी होगी धक्के खांदी के। मैं ये तो भुंडी बोली, मैं साची बोले के तो न्यू ताई मैं झूठ क्यों बोलूं थी? अन बोली, तैं तो राही में भी न्यू कहा, "जे चाय पी लिए, न्यू पी लिए।" न्यू बोली ना सोते ढाल बोली, बड़क बड़क बोली, अर भारी भूरी बोली, डंगा पड़्या था कासन कुसन। मैं वो तो मैं छोड़ के आई थी घेर में, मैं ये तो कर ले घर आला। फिर मैं तो बेटी बरगी राखूं सूं, न्यू बोली, तू बेटी बरगी राखी, ये तेरा इसा पाटिया मेस करेगी, बोल्या। एक दिन बदनामी तन्ने मिलेगी। अरे, ये लोगां के काम हो साडे टेढ़े घर में पाड़न के। नो दे मेरी बहू जो किमी करेगी ना, म्हारे घर ना कर लेगी। तू ठीक ठाक रह तेरे घर ना बस। ये छोटी छोटी बात ना बड़ी बड़ी जैसी। नो तो कही है, मैं क्या न कहूँ थी, क्यों बहू आगे जिक्र करूंगी मैं? हाँ, ये तू बहू ना कहेगी, हाँ। लगा ले, आज तू मेरी चुगली करके आई। वा नु कहोगी, मन्ने कोन कही, हो गया ना पाड़ तू आड़े से। ना, मैं जिक्र है कोन करूँ। फिर ये भाई बस भीतर गुम राखूंगी तो सिर तो दुखाएगा। तो गुम कड़ो होगी, तन मेरा करो दी रे। तेरा के तो रो दी, फिर बहू आगे आली तो रहेगी ना पटपटी। फिर? फिर कितनी जरूरत कोनी बहू कहण की। बहुत टाइम खराब है आजकल। टाइम ने देख के चालो, बढ़िया रहोगे। मन तो डॉक्टर के जाओ ने, इन्ने घेर कन जाइयो, और वो गोली ले आओ दे। के हो गया भीतर? सर बताऊं रे, सर दुखण लागे, कसुते नस पाटण लागी मेरी तो। बस सर डोन आली ले दियो गोली, ना एक पत्ता ले के घेर दे, मैं तो कह रहा सर दुखण लाग जाए। तने तो नाम का भी बेरा से, सर डीन में मन्ने तो कहना भी ना आंदा। वो न्यू कह दिया, न्यू कहा सर दुखण आली। हाँ, न्यू तो बोल दूंगा। हाँ। तू कित सीख गई हो, हमने कोनी कहना है। मैं न सुनू हूँ, टाबर टीकरा आजकल कोई बात सीख रही हूँ मैं तो। अच्छा, वो नाम रट लिया। हाँ, सरी डॉन। सरी डॉन। डॉन है। ले, मैं भी, फिर मैं नू क्यों कहूँ दुकान पर जाके, हाँ। सर का दर्द का पत्ता दे दे, मैं तो नू कहूँगा, सरी डॉन का पत्ता दे दे। ले, सीख गया होगा, न्यू मैं सीखी हूँ तो। फिर तो ठीक है। हाँ, न्यू कोमी फले सीख गई मैं। ना होना भी चाहिए ना। हाँ, और एक और विषय एक नीम जी। वा की हो है? वो बुखार उतारण की हो है। नीम जी? हाँ, भड़क भड़क हो रही हो ना देह में। हाँ। और सर भी दुखता हो, थोड़ी थोड़ी ताप चढ़ रही हो, चाहे तेज चढ़ रही हो, वहाँ नीम जी की गोली दे दो, ठीक हो जाए। फिर तो दो एक पत्तियां के तो नाम तेरे नाम याद होंगे। हाँ। पांच छह दवाइयां के नाम याद कर ले, फिर तो तू तो डॉक्टर नहीं बने, किन्नू समझ ले। हाँ, एक और का मेरा डाइक्लोविन प्लस। डाइक्लोविन प्लस, यो के काम आवे? या वारी पत्ता वाली है। ये देश लेण लाग रहा। लोग तो नाटे हैं भाई, ना ल्यो ये, ना ल्यो। वो आराम करे तुरंत। यो के करा, यो डॉक्टर ही मानना के लेवा छोड़ा। भड़कुआ, भड़कुआ बैठ जे। भड़कुआ बताओ से। यो तने नाम दिया तो मन्ने बेरा कोनी, हरे पत्ते गोली मन्नू सुण्या था। हाँ। एक वो बाबा था। हाँ। उसका धोरे झाड़े झूड़े लुगाई लेण खातर आंदी लगवाण खातर। हाँ। और भभूति में ना नुकस है, जांच करी कि भाई इसकी भभूति लिया बचे, हाँ। आराम कुकर हो जाए एकदम। आध घंटे का। वो तू जो पत्ता बताओ ना, के कहा है, या गोली मिला कर दवा रे पत्ते की भभूति में पीस के ना। और लोग लेंगे तो भड़कुआ तो आपे मिटेगी। आपे मिटेगी। ठीक। और नु बोले, "ओहो, बाबा ने इसी भभूति दी है, जमा आराम हो गया," बोलिया। हाँ, वाह, तो वाह, जस मिल गया बाबे ने। हाँ, बाबा ने। आया काम करया कर दी गोली। काम करया कर दिया गोली, झाड़े झपटे नरी बीड़ी। वो तो फिर जांच इसी नु बैठा ले ना भाई, तेरे तरह वो कारण केस है। कारण केस है। जांच होई जी, बेरा पाटे, फिर उस बाबा ने बताई। हाँ। बोले, "के करूं भाई, दुकान से।" बोले, "आधी लुगाई तो बामण हो से, उनका ही बम मेटना पड़े से।" बता। बोले, "मेरे पति की झाड़े झपटे कोने, मत मेरा गुजारा करूं या पीस पास के नु ही दे दे, दे दे।" हाँ भाई, मेरा टाइम पास करूं। हाँ जी, बताई उस बाबा ने, करने बहुत काम हो रहे हैं। अपना नहीं जाया करती लुगाई टेम्पू भर भर के। मत कदे गई ने, अर को मन्ने तम बताई नहीं, बताई या बात बताई भी तम याद जाए। लुगाइयां ने तो एक बर नू बेरा पड़ जा, फलाणी जगह बोझा पाड़े से, और तू नू कदे ही ना, नू भिनकी भी नहीं बतावे से। तो नू समझ ले। यो फोन यो बंद करके जा रहा, कई बार होगी। के? यो कैमरा। ना। ना, कोई पक्का। छोरे के भी के आग लाग रही है, फोन ना कौन ठा के दे टेम पे। हेलो। हेलो, क्या मैं बढ़ रहा था रे? क्या फोन मिला लिए? बेबे, के करूँ, काम लाग रहे थे। काम लाग रहा था? फोन दिख्या है, ये भी मोटर बंद होई ना तब सुनी। अच्छा, मने नू बता दे भाई, कद आओगा? कद आऊंगा? आई वे तो यो काम चाल रहा अपना। भाई, मन्ने कोन बेरा, मन्ने तो आज म्हारे घर ने चाहिए। आज घर ने चाहिए? अरे जब भाई, तेरी मौसी ने दहेज चाहिए है, और जितना तमने दिया ने, उसते भरया कोनी उसका, और फालतू मांगे है वा। किसी बावली बात करण लाग रही है, मौसी आती सी ना है। भाई, बावली बात मैं कोना करती, तू करण लाग रहा है। जुकर मन्ने आंख बंद करके भरोसा करया था ना, नुए तू कर रहा है इन पे। तो आंख बंद करके भरोसा करने आदमी तो सही वे। रहन दे भाई, इतने भरोसे लायक भी ना है। उसने सब किमे चाहिए है, पर मेरे मुंह पे ना कहती, सबके आगे कहती हांडे है। और आए, तू नू बता, तन्ने मजाक करना ही पे पाया, मैं काम लाग रहा हूँ जी। भाई, मैं मजाक कोना करती। जै तेरी बेबे ने राजी खुशी देखना चाहवे है ना, तो काम ने छोड़ के आ जा। आए, तू साची कहो है? भाई, कति साची कहूँ हूँ। एक बात बता, और मन्ने तेरे ते झूठ बोल के के लेना है? हाँ, मेरी सू। भाई, तेरी सू। चल ठीक है जीजी, फिर मैं मौसी ते बात करूँगी फोन पे। भाई, फोन पे नहीं, तू आके ही बात कर लिए। चल ठीक से, तो फिर मैं आऊँ 2-3 घंटे में। हाँ, ठीक से भाई। ठीक है भाई। हाँ, इब बेरा पाटेगा, बड़ी राजी हुई हांड्या करती। अगली आपन करे आओगी, मेरा की किम दरबार आओ उसके। थोड़ा गोबर गेर के आणा से। थोड़ा क्या से? छह डांगरा थोड़ा है उसकी, तीन तो हाले भरे से। तो किमी कसी तो मैं टपा दूंगा, किमी तेरे घाल दूंगा, ठुआ दूंगा। क्यों ठुआ देगा, क्यों टपा देगा? अगली आपन करेगी, कह तो सही। राम राम बेटा, राम राम। अरे, ठीक सो के? हाँ, ठीक सा। ले। ओहो, देख्या, थारी पसंद लिया है छोरा। अरे, याद से? दुकान पर ताऊ आटा लाग रहे थे, वो कहा, "ले, ये लेके चलो।" वो कहा, "केले काले तो आजकल कौन खा, ठंड हो रही।" आज जुकाम हो जाए तो चोखा काम दिया है। हाँ, तो तन्ने तो पसंद सवेरे सवेरे खा लेंगे इनने। मन्ने कहता परसों, बोले, "राहुल धर फोन करे ने," बाकी बोले, "ये मटर बनवावांगे अब्बल सारी।" मैं उड़े के कहा है रिश्तेदारी में। ये तो बढ़िया मदद की है। तरवा लेंगे तो है। और ये सही और देखा रे। तो आंदी कोनी मौसी का, तो तू कह दे, "ले भाई, तू आ रहा, तू तार दिए।" कोई बात नहीं बेटा। और घरा राजी खुशी सारे? हाँ, सारे राजी हैं। तेरी माँ? पूरा ठीक से ना सारे? हाँ, और ठीक से बेटा सारे। मौसा? भाई, इतना मैं तो ठीक बैठा, चना बरगा जमा। ये बाजरे रोट खाए सर, हाँ। इंडिया की खाया सर। और? दे मौसा, कदे फोड़ दे ना। ये तो भाई जमा नरम से कड़क अरे कड़क शेर खानी, फोड़ के खा लेगा क्या से? अच्छा मौसा, मैं तो एक बात पूछू था थारे ते। भाई, एक बात न्यू से, तू न्यू कहेगा, मंजीता ने घाल दे। वही सा घालनी सरै कोन बेटा, काम कोन चाले। क्यों कर घालना ना, तो? मंजीता ने लेने कोनी आया मैं। तो? मैं तो कुछ बात करना आया सूं। फिर कर ले। मौसा, हमने क्या ही कमी छोड़ दी थी चीज की? ना भाई, क्या ही कमी कोन छोड़ दी भाई। मने सुनने में आई ये बात है। के बोले बेटा तू? थारी टूम ठेकरी, किमे टील तागा, उनमें कमी छोड़ी हो हमने। हाँ बेटा। किसी बाकी बाकी बात करे से, हमने किसने देना कही? यह बात किसने कह दी? और क्यूकर तेरे मन में आ गई? रिश्ता करया जद नारियल पी गई थी तेरे मौसा ने, और जिसा तम दिया, उसका तरबी तो नाटा था, कर्जा ना ठाइयो। सुनो, थाम, हाँ। हम गाड़ी की कवा थे। हाँ। थाम नो लेना, गाड़ी तो म्हारे से। हाँ। है, हमने बाइक के रुपये दिए। भाई, म्हारा कहने का मतलब भाई, हमने तो मांगे कोन्या, हमने दे दी देगा, हम तो गाड़ी, हम तो मैं तो एक के बात कहूँ हाथ जोड़ के ना, हाँ। अगर थामने और भी किमें डिमांड हो ना, वा बता दो, पर लड़ाई ना करो घर में। किसके गेली कर लिया हम लड़ाई? किसी के लिए ना करिए भाई। बेटा, के कह से तू या बात है? मौसी, थाम तो इस तरह कहण लाग रहे, थाम तो कह का बेरा है कोनी। अरे, तुम्हारे घर में तो कुड़ी का खुड़का कोनी, या बात तन कह कर दी? किसने कह दी? वा बता हमने। मंजीता कित से? मंजीता भीतर होगी। मंजीता ए! मौसी नू है देखे। ना बेटा, इसे घर में कोई बात कोनी। सुलट लेना वो ठीक रहे। कही कौन सा तने? नमस्ते। भाई ठीक सै? हाँ भाई। आए बेटी, यो तेरा भाई के कह सै, हमने कौन से गाड़ी घोड़े मांग लिए? बाबू, तमने मेरे पे ना मांगे, पर माँ गाम आळां धोरे मांगे है, तो वे के दुआ देंगे? देणिये तो यो थारे आगे बैठे हैं। मैं मांगू हूँ? हाँ मौसी, मैं तो न्यू कहूँ देख। ए बेटी। मंजिता ने फोन कर दिया। मेरी सुन बेटा, मेरी सुन, ये मैं समझ गई। जे मन्ने या बात बेटी कही हो ना, थारे घर के बारे में, को तेरे बारे में, तो मन्ने मरी नाग ना मिली हो बेटा, इससे बड़ा नेम मैं कर कौन सकूं? देख, न्यू तो बोल ना। मैं ठीक बोलूं हूँ। फिर तन्ने किसके आगे पूळे फूक दिए, न्यू तो बता दे कदे। तै न्यू बता, मन्ने कै साल होगी, 35 साल होगी आई ने। आज ताई कोई शिकायत सुनी है? जोहड़ पे भैंसां ने पाणी प्याण जा रही थी ना, हाँ। ताई बालां आगे कहवे थी। बालां आगे? हाँ। मन्ने बालां मिली ही कोनी। माँ, मन्ने कोनी बेरा, वे थारी सारी बात ताई परमिला ने सुनी थी, अर वा बता के गई थी मेरे आगे। ये कौन परमिला, कड़ै बालां, ये देख के दो लगा कर टट भिड़ा दे। हाँ। ना लाओ चाहे, मेरे के दिक्कत है, मन्ने ना तो मिली परमिला अर ना मिली मन्ने बालां, बालां तो मिली मन्ने महीना हो गया। तन्ने क्यूकर कह दी या बात है? बालां ने तू कह थी। माँ, मेरे घर ने आके कह के गई थी कती। बालां? परमिला। सुन ले बेटा, सुन ले। तो मौसी, मैं के सुन ल्यूं? आगली सुण का ही सै। है, मैं तो देख परमिला ने जाणता कोनी, कौन परमिला है अर कौन बालां सै। मेरी देवराणी है। ये बेटा लुगाइयां की बात है, इन बातां पर ना जाओ। लुगाइयां की बात घर पाट जाएंगे। लुगाइयां की बात। और इसने और समझा दूंगा मैं। मन्ने तो जी समझा दिया, मैं कही हो किमे। मौसी उसकी सुन। के मैं किसे गरीब घर में रिश्ता करवाऊं थी, कती साफ नाटगी, बोली हमने तो इसा चाहिए जो किमे देवे लेवे। ओहो। हे भगवान, उनका रिश्ते, वो एक टींगरा ब्याह था, वो तो ये लाशियां ने ब्याह था, वो किसके रिश्ते कराओ थी? और कोई सुपने में जिक्र कोनी हो। ठीक है यार, देख लियो तभी। फिर यही बुला लिया परमिला ने जाके, अपने घर में कलेश क्यों करो? ना, किसे ने बुलाने की जरूरत कोई ना। क्यों बुलाने की, क्यों कोनी? कौन भर के गया था, न्यू बता। परमिला। परमिला कह गई थी, बुला लो बेशक ही। ताई परमिला कह गई थी। ये मेरी सुन ले भाई। हाँ। जे यह बात सुने तो मेरी बात और सुन दे भी कान खोल के। मैं तने कौन सी चीज में कमी छोड़ी बेटा? मन्ने भी उनका छोरे बहू मन्ने न्यू कह थी, तेरी बहू तने बिसरावे सै। बोल्या, हांडे सै, बोल्या, टट भिड़ांदी, बोल्या, काम का हाथे कोन लावे मेरी सासू तो। फिर मैं बोली, कहने दे बेबे। बोली, सिर पर ना बिठा उसका, डंडे मारया करे, न्यू करया करे। ये बात उसकी बहू मन्ने कह के गई सै। मतलब तो ये उसके सासू, हाँ। इसी है कि दोनों? वो करया करे, ये बाटा भिड़ाई, फिर वह नहीं मिल गई। देख, तन्ने, तू मौसी का सर पर चढ़ गई, ठीक सै? भाई, मन्ने तो किमे कही। मैं मौसी ने तेरे तक किमे कही? मैं कोन कही इसने, इब भी कोन कही, नाट गया तेरे मौसा। इसने बात उनका बेरा था, या चुपचाप बैठी थी, पर तू आके पहला बातें कर ले रे। तन्ने बेटी घर ना फोन करण तै पहले इससे पूछनी थी, मेरे तै कह दे रे। या तो कितनी बड़ी बात होगी, ये वो आया है, यो राजी खुशी में शोभा हो। मन्ने यार उसे दिन बता दे यार ने, भाई माँ मन्ने घर की बात घर में खत्म करया करे बेबे। ये छोटी छोटी बात बेटी ना पूछा कर, पीहर में आच्छी कोनी होंदी। और मैं इसने इतनी छूट दे रखी बेटा, वहां तक के घरां जाके किमे ना कहिए बेटा, क्यां की जरूरत हो, उरे ब्याह दी तू, उरे मांगण की तेरा रास तो फिर मौसी, या काम धंधा खातर भी बेटा। या बताइए के नाम से, हाँ। भाई, थामने किमे कसर छोड़ राखी हो ना, वा भी पूरी कर जाइए इनकी। ए तो बेटा, न्यू ना। हमने म्हारी ओड़ तो किमे कसर छोड़ी कोनी थी। बेटा, मेरी बात सुन। हमने छोरी दे दी, सब किमे दे दिया, घर खुल रहा हमारा। मेरा अमित तो भी प्यारी लागे बेटा, मेरी सुन रही बात। तो मौसी, या बात तो कहने लाग रही है ना। हाँ। तो कहा करे ना कि सोने की बात कही है तने। मैं गलत कोन बोलूं बेटा। छोरी, मेरी बात सुन, यो तेरा घर सै, उस घर का लारसा छोड़ दे। अगर किमे छोटी मोटी जो भी बात सै ना, तेरी सासू तै कर, अपना मतलब न्यू लगा ले, अपना बाप समान नहीं सै यो। और के? ठीक सै, इतने उनका लारसा छोड़ दे, इन्हें माँ बाप मान। बेटी। अरे इन तै किमे भी कोई भी पड़ोसी का है, इन तै बता। हाँ, ठीक बात सै। पराई सींक में के लेगी है तू? अरे तो पहला घर ने तो पूछ तो ले रे, या बात माँ जी थामने न्यू कही सै, कोन्या कही। बेटा, मेरी बात। गाम सर बैठा रखा। अरे बेटा, बालक सै, कोनी ज्ञानी सै, रोले ना। हाँ, अरे मन्ने तेरे तै कही थी या बात। समझा। मौसा मौसी इस तरह की बात कोनी करे, पर तू ली ना। देख। बेटा, भगवान की दया तो सब क्यां की मौज है। अरे या तो चोखा, या भी चोखा तन तावड़ा बुला लिया। और? जे हमारे घर में खूंड बाज जा रे, लोग तमाशे देखा रे, फिर जमाए भूंडी बात थी बेटा। आगे तो न्यू समझ ले, तो सुमित्रा हो चाहे बाला हो, आड़े नहीं रहनी चाहिए। मैं तो खुद ही, मैं नहीं, मतलब घर कुणबा है मौसा, देख, वे तो आवेंगे। वे तो आवेंगे, उन्हें क्यों रोका? पर हमने जिस पर शक सै, हाँ। उन राम राम करते दूर ते। बस, आ बैठ कर ले के हट सै। और आवे न सदाए, मन्ने कोन कहा किमे वा। लो, ये पाट भिड़ाणे छोड़ दियो, ठीक है? माँ, मेरे पे गलती हुई है, जो मैंने उनकी मान ली। बेटी, या बात तू मन्ने पहली कह सके थी ने, अर मैं तन्ने कदे न्यू कही, भाई मेरे देवर जेठां तू ना जाइए, बहुआं तो खड़ी ना होइए, कोनी कही ने? ना मौसी। इसी बेटा हूँ और मैं बामण है, तो मैं या बात कह सकूँ थी नहीं तो मौसी, मन्ने तो इस बात का बेरा है। हैं? मतलब, कुणबा के गैली चालणी हो तम तो। कुणबा गैली। बाजे चालना मिलजुल के चाहिए। चाले जा कुणबा में। अरे एक बात और बता दूं, बाबू ने है ना, पूरा गाम में तसल्ली करके आसपास के गामां में बाबू सब ने जाणे है। सही, ठीक है। जब उरे तू गाड़ी थी हमने। कोई बात नहीं, गलती हो गई। कोई नहीं बेटी, आगे तो ना ली मन भूल की बात। ठीक सै ने? और तेरा भाई आ रहे थे, चाय बना दे। चाय बना दे। ना मौसा, कोई बात नहीं, देख, काम छोड़ के आ रहा हूँ। ना बेटा, चाय बेटा, म्हारी ओड़ तो जमाए सोच ना राखिए, थारे ते भी अच्छी राखां। अरे तो बावली मौसी ने फोन करया। और बैठ जाओ। बैठ जाओ बेटा। और बैठ जाओ। ए, अरे बेटा, मैं सोची मेरा ने। मटर ले राखी सै। मैं तो नहीं जानी, मैं नहीं जानी, मैं के राखी, कुछ खबरी सुना होगा। या तो सही। मन ने के म्हारे घर में राड़ इस तरह की बात हो जाए ना, धरती भी तो ना बेटा, दर्द हो है, बेटी वाला का दर्द हो है, इसी बात कह दी। ठीक है, देख, क्योंकि हमने किसी की कमी छोड़ी कोनी, अरे फिर भी हाँ। इस तरह की बात सुनने मिला है ना। ना दर्द बेटा हुआ है बस।